अरदास एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं। प्रथम भगवती सिमर के गुरु नानक लिहि ते आए, फिर अंगद गुर ते अमरदास रामदास हुई सहाय। अर्जन हर गोबिंद नो सिमरो श्री हर राय, श्री हरि कृष्ण ते आए, जिस डिठे सब दुख जाए। तेग बहादुर सिमरे घर नौ नित आवे ताए, 10वें पातशाह साहिब गुरु गोबिंद सिंह जी सब थाई होए सहाय। 10 पातशाहियां दी जोत श्री गुरु ग्रंथ साहिब जी दे पाठ दर्शन दा ध्यान करके बोलो जी वाहेगुरु, बोलो जी वाहेगुरु। निमाणियां दी मां, निताणियां दे तां, निउटियां दी ओह, निआसरियां दे आसरे। हे अकाल पुरख वाहिगुरु जी, ਕਰੋੜਾਂ ਵਾਰ ਆਪ ਜੀ ਦਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਜੀ। ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜੀਵਨ ਬਖਸ਼ਿਆ, ਸਵਾਸ ਬਖਸ਼ੇ, ਰਹਿਮਤ ਬਖਸ਼ਿਆ। ਆਪ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਬੇਨਤੀ ਹੈ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀਆਂ ਭੁੱਲਾਂ ਨਾ ਚਤਾਰਨੀਆਂ, ਆਪਣੇ ਚਰਨਾਂ ਨਾਲ ਜੋੜੀ ਰੱਖਣਾ। ਸਿੱਖੀ ਸਿਦਕ ਗੁਰਸਿੱਖੀ ਜੀਵਨ ਨਾਮਦਾਨ ਦੀਆਂ ਦਾਤਾਂ ਬਖਸ਼ਣੀਆਂ। ਆਈਆਂ ਸੰਗਤਾਂ ਦੀਆਂ ਹਾਜ਼ਰੀਆਂ ਦਰ ਤੇ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀਆਂ। ਕਦਮ ਕਦਮ ਚੱਲਿਆ ਲੇਖੇ ਵਿੱਚ ਲਾਉਣਾ। ਸਰਬੱਤ ਦੇ ਭਲੇ ਦੀ ਅਰਦਾਸ, ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ, ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ। ਬੋਲੇ